अस्सलाम वालेकुम नाज़रीन। धरती टाइम्स सां गॾु आहियां अब्दुल अज़ीज़ जतोई। नज़र विझंदासीं ताज़ा तरीन हेडलाइंस ते। आदम सुरीलो जी ख़बर शामिल कंदासीं। एडमिनिस्ट्रेटर ज़िले कौंसल कराची नूर हसन जोखे ॻाल्हाईंदे चयो त मुआशरे जी भलाई लाइ समाजी मसइलनि खे साम्हूं रखी उन्हनि खे हल करण लाइ कोशिशूं जारी आहिनि। अहिड़ा कम मुकमिल कया वञनि जिन में ॾाढी ॾुखाई हुई ऐं असांजी नियत साफ़ हुई। अल्लाह मदद कई आहे। हुन वक़्तु महांगाई तमामु ज़्यादा आहे, उन जे बावजूदु जन स्कीमनि जे बजट खां हटी करे ज़्यादा तरक़ियाती कम कया विया आहिनि। उन जे बावजूदु कंहिं बि इलाइक़े जो कमु न रोकियो आहे। तमामु वधीक हदूद हुयूं पर पोइ बि उन जे बावजूदु रिलीफ ॾिनो। ज़िले कौंसल जे मुलाज़िमनि लाइ जन एरियाज़ में कमु कराइण वारनि खे सहूलियतूं ॾियण लाइ पंहिंजी ख़िदमत खे ज़्यादा बहितर बणाइण लाइ असां पंहिंजो किरदारु अदा कंदासूं ऐं असां पंहिंजे इलाइक़े जी आवाम सां वादो कयो आहे त उन्हनि जे मसइलनि खे हल करण लाइ असांजी ज़िमेवारी आहे ऐं उन्हनि जा मसइला हल कंदासूं। ऐं उन जो असांखे अहसासु आहे। वसाइल जी कमीअ जे करे थोरी देरि लॻे पर उन्हनि जे मसइलनि खे हल कंदासूं। अहिड़े ख़्यालनि जो इज़हार उन ज़िले कौंसल जे मरकज़ी ऑफ़िस में ऑफ़िसरनि सां इजलास कंदे दौरान कयो। उन मौक़े ते चीफ ऑफ़िसर अयाज़ हमीद बलोच, फाइनेंस ऑफ़िसर इफ़्तिख़ार दायो, PA सोहेल काज़ी, डिप्टी सोशल वेलफेयर अब्दुल रज़ाक एक्सेन, इशफाक अहमद, सरफराज़ ऐं ॿिया पिणु मौजूदु हुआ।